गोरमाटी संस्कृति, गोरमाटी चरित्र। पछ गोरमाटी कतेती आये? राजस्थान वलसा आये। राजस्थानेती पछ पृथ्वीराज चौहान, लखीशाह बंजारा, राणा प्रताप सिंह, हाथीराम बाबाजी, सेवालाल महाराज, कतराको आदमी गोप्पन महनीयुलु छ, पोराटेदुडु ठाणु नायक, पछ एस्से राजस्थानेती वलसा आये। आपण वलसा आये कन प्रति ओकरु केरे जको नंद वात। वलसा आये। पछ तांडोल कू एर्पाटु वी आपणेन? आपणेन तांडा कूकन एर्पाटु वी? आपण वलसा आये जकोन आदमी एक जागेती अजेक जागे जारो, पछ आपण तांडाल कू एर्पाटु वी? आजेन तमेन म कूचु। बंजारा तांडा। बंजारा तांडा व्यवस्थ, बंजारा, లంబాడి, సుగాలి కమ్యూనిటీ ప్రజలు నివసించే ప్రాంతాన్ని తాండా లేదా తండా, తాండో, తాండో అని వివిధ పేర్లతో పిలుచుకుంటారు. सासी कूकन कतो कोनी तांडे, कोनी साइड तांडो कच, कोनी एरियामा टांडो कच, कोनी कोनी एरिया, अंटे कोनी कोनी डिफरेंट वर्ड्स बलाव कुरांचा आपण। एकच वर्ड रेनी, तांडो, तांडो हनु बलाव कुरांचा। से सामळन एक विधंगा रच, कानी वत्तुल मात्रम नाळी रच दसको। తాండా బంజారా వ్యాపారుల సముదాయాని అర్థం कतो तांडा कजको समुदायम। आपण एकसे भळन गोरमाटी भाई भिया, एकसे भळन एक स्थावरम एर्पाटु करला तो, ओन आपण सेपरेट बलावंचो कोन तांडो। गोरमाटीमा तांडो। अब दूसर कोरी कोरेर वातेमा पल्लेटूरु कन कच। आपण तांडो कन कांचा। అర్థం. తాండా లంబాడి గిరిజనుల విలక్షణమైన సంస్కృతి పెంపొందించే సమాజ సమూహము. जो तांडेमा भी आपण भांदा जकोन घरलु भाई, आपण एर्पाटु करला जकोन स्थावराल भाई, आपण संस्कृतिन मालम करांचा। कतो आपण गोरमाटी संस्कृति कू विधंगा छ को कोनी कोनी घरलेमा अब भी देखेवचु आपण। సహజ సృష్టిని సంరక్షించే ఒక స్వతంత్ర ఆదిమ వ్యవస్థ. తమ అవసరాలను తీర్చుకోవడం కోసం, తమ దైనిక జీవన వ్యవహారాలను చూసుకోవడం కోసం బంజారా జాతి తన జన సమూహం తాండా లేదా తండా అంటారు. जो आपण स्वतंत्रंगा क्वारी क्वारीमा आपण भळन रे सकानी। कुणस कुणस गामेमा एक गाम रखेल, वत उंदेरमा भळन रे सकानी। आपण वाते डिफरेंट, आपण खायर डिफरेंट, आपण तिंडी, आपण वेशा, आपण भाषा टोटल डिफरेंट। उंदेरतो पाट भळन रानी आपण। आपण दसको दूरम అయినా, अडवीमा అయినా जान बंच आपण, आपण प्रशांतंगा आपणेर आपण रेवणो। उठ परभाते आपणेर आपण मुंड देखलो, केरको मुंड देखेर छे। తాండాలోని ముఖ్యులు कच। कतो तांडामा छ जकोन मुख्य। ప్రాచీన కాలం నుండి నేటి ఆధునిక కాలం వరకు లంబాడి గిరిజన సాంప్రదాయాలు, ఆచార వ్యవహారాలు, కట్టుబాట్లు పాటిస్తూ పరిపాలన సౌలభ్యంగా చేసుకుని నేటికి కొనసాగుతున్న విధానమే తాండా పాలనా వ్యవస్థ. తాండాలోని ముఖ్యులు నాయక్, కార్బారి, డావ్, తాండా అధిపతి, నాయక్ వీరుడు అంటారు. प्राचीन कालमेती गोरमाटीन अब्बेलुगु चलावजकोन एकैक व्यक्ति तांडेन चलावजकोन नायक। अब ओ नायक व्यवस्था काणागेन सरपंच व्यवस्था घालीच प्रभुत्वम लपन तांडेन आंग चलाई कनन कतो, तांडेन चलाया कनन कतो एक नायक, नायक कारभारी डाव रच, कारभारी डाव कतो MPTC अनुद्वेतानी, वार्ड मेंबरलु टाइप एमा। जो नायक व्यवस्था कतो सरपंचेन अब कतरा होदा छ कन केलान जाको, नायकेन भी अतरा होदा वेती जत, जना। कोई आपण गोरमाटी तांडेमा कोई काई जरग केला, कुणसी पोलीस स्टेशनलु, कुणसी सरपंचलु, कुणसी पॉलिटिशियन लीडरलु आन काई के कोनी, नायक जकोन तीर्पु वत। बेसाड़ द सेन, बेसाड़ दन, तू काई कीदो, काई कीदो करन वत निज निजालु मालम करलेन, वत कई तू कीदो सासी के लबारी कन, वत तीर्पु देना के नायकेर वात कादो नी के, चलो दगर जा, नायकेर वात माननो। हनु वेती गोरमाटी समाज, हनु वेती तांडेर व्यवस्था। डाव सानियो, सांड घेरिया, కార్బారి అతని భార్యను కార్బాణి మూడో స్థానంలో డావ్ అని, భార్య డావణ అని, నాలుగో స్థానంలో డావ్ గేరియా అని, భార్యన డావ్ గేరణి. తాండాలోని ఒక వ్యక్తి ఏదో ఒక పండుగ సందర్భంగా ముందుండి నిర్వహించే గౌరవం ఇస్తారు. అతని మన్కారి అంటారు. कतो मनकारी। प्रति ఒక్క तांडेमा एक एक पंडगल जरगच। पंडगल जरगच ना, ओन मुणागरेन करावणो कोण को एक। नायक देखला खाली, नायक आन बेजा, से रेडी करना कच, नायक आन ओन कू करणो, काई करणो, चलो वेदो रकन कच, बट काम करणो कनन कतो, अब एक कार्यक्रम करांचा, कार्यक्रमेन अध्यक्षुलु एंचलांचा आपण, तू अध्यक्षुलु, तू वाइस प्रेसिडेंट, तू आदि उदी करन आपण केलांचा काई एक एक पोस्ट। हनु मन कार्य कजोकन गोरमाटियार छ। तीज करच ना भाई, शीतला पंडगा करतोय, मेरामार पूजा करतोय, सेवालाल पूजा करतोय, एक मन कार्य कजोकन एक रच। ऊ मन कार्य टोटल प्रोग्राम सारी कू करणो, काई करणो को मोत्तम प्लानिंग ओर कन रदे। ओन मन कार्य कच। తాండాలోని ఒక చదువుకున్న వ్యక్తికి పెళ్లి లేదా ఇతర కార్యక్రమాలు ఉన్నప్పుడు లెక్కలు రాసి పంచుటకు అప్పగించే బాధ్యత అప్పగిస్తారు. అతనికి హసాబి అంటారు. जो तांडेमा काई ना आवडा मोटो तांडो रच, कुणगो एक చదువుకున్న వాళ్ళు रच, ఖచ్చితంగా లెక్క, पढ़े लिखे जोकोन रच, जो काई पेళ్లి जरगजना, काई లెక్కలు करजना, ఖచ్చితంగా లెక్కలతో करलेणु, तांडेर व्यवस्था कू छ को లెక్కతో करलेणु, ओन हसाबी कच कच। ओन हसाबी कच। హసాబి. అతనిని హసాబి అంటారు. నసాబి అంటే తాండాలో ఒక న్యాయమూర్తిలా తాండావాసులకు లేదా ఇతర తాండాలకు న్యాయబద్ధంగా తీర్పు చెప్పే వ్యక్తిని నసాబి అంటారు. మొదలగు ప్రముఖులు తాండాలలో ఉంటారు. जो नसाबी, काई ना पंचायती नसाब बेसजना, नायकेनతో పాటు नसाबी कतो, वार्ड मेंबरलु कतराक आदमी रच को वीदी वीदीना, हनु जना, नायक, कारभारी, डाव, नसाबी, हसाबी ప్రతి ఒక్కళ్ళు वेतीते। उंदे वस्से भळन वेताने नायकेर वात का नी काडजो, ప్రతి ఒక్కళ్ళు తీర్పున काई ना तांडार व्यवस्था, तांडा डेवलपमेंट గురించి वाते करतेते। जो तांडेमा नायकेर पात्रा काई असल, असल नायक तांडेमा काई करच? తాండా పాలనకు మూల స్తంభంగా నాయక్ వ్యవహరిస్తారు. तांडामा मूल स्తంभम छ जकोन एकलो एक आदमी नायक। తాండాలో స్థానిక స్వపరిపాలన లంబాడి గిరిజనుల సమాజం యొక్క ప్రత్యేకత ఇప్పటికీ కూడా చాలా పటిష్టంగా ఉంది. తాండా సంస్కృతి ప్రధానమైన వ్యక్తి తాండా నాయక్. ఇతని నాయకత్వం వంశపారంపర్యంగా వస్తుంది, కానీ ఎన్నికలు ఉండవు. ఆరోగ్య కారణాల వల్ల తాండా నాయక్ చనిపోయినప్పుడు గ్రామస్తులు సమీప సోదరులు కలిసి అతని పెద్ద కొడుకుకు నాయక ఎన్నుకొని పగడి తలపాగాను ధరించే కార్యక్రమం నిర్వహించి వారందరినీ మేకపోతును మద్యంతో విందు కార్యక్రమాలు నిర్వహిస్తారు. तांडेन कोई ओटलु घाला, तांडेर नायकेन कोई ओटलु घाला नायक किदे कोनी उना। ऊ వంశపారంపర్యంగా कतो ओर दादा, दादारी दादा नायक। ऊ उंदेर कुटुंब, उंदेर घरे व्यवस्था सारे नायक दब। एग्जाम्पल, नायक मरजा केला, ओर मोटो बेटा, ओन पगड़ी बंधान, उंदाड़ रास गमतेती तांडेमा ए नायक बणोर, नायकेर बेटा नायक बणरो छ, ओन पगड़ी बांधरे चा करन, ओ बगरा काटेरो, सोळे रांदेरो, दारू पियेरो, पेद्द गमतेती पंडग वातावरणमेती करच। कोई उंदेन ओटलु घालन इदे, एनत्रा ओटलु, एनत्रा ओटलु घालन नायक कोई किदे कोनी। गोरमाटी समाज ओटलु ती बागुपड़ी जोगोन गोरमाटी समाज कोनी। సొంతంగా ओ टांगे पर हुबरन आजेन गोरमाटी समाज भारत देशमेन रोड रवाणा संस्था दिकाळे जोगोन गोरमाटी जात, व्यापारम सिकाई जोगोन गोरमाटी जात। बाबा लकीशा बंजारा कोने लक्षेला गावड़ी रतो आजेन पार्लमेंट बांध मेले जेन एर्रकोटाना जमी दिनी जोगोन गोरमाटी जात। తాండాలో ఎవరి మధ్యనైనా తగాదా వస్తే నాయక్ ఆధ్వర్యంలో పెద్దలంతా కుల పంచాయతీ చేసి తగాదాలను విచారించి సాక్ష్యాలు చెప్పించుకొని తప్పు చేసిన వారిని శిక్ష విధిస్తారు. ఇక్కడ తాండా నాయక్ మాట కార్యక్రమాలు కానీ వారందరూ తప్పు వాయిదా పడుతుంది. పండుగలు, పబ్బాలు, పెళ్లి, పేరంటాలు, విడాకులు అన్ని నాయకుని ఆధ్వర్యంలో జరుగుతాయి. నాయక్ గ్రామ పంచుల ఆధ్వర్యంలో జరిగే కుల పంచాయతీనే నసాబ్ అంటారు. तांडेमा कुणस मुल्लाना काई जरगरी छ, कत्त काई वेरी छ को प्रतिदी नायकेन नी मालम जो असल काई जरगेनी। नायकेन नी मालम जो असल मुणा काई जायनी सदा। ओर नायक पात्रा। తాండా స్థాపన. ఆధునిక వాస్తు శిల్పాలు తాండాలో ఉండే ఒక గొప్ప మనిషి సమూహం. వారు ఎన్నుకొని అతని సమిష్టి కృషితో తాండా సృష్టించబడితే, అయితే ఇంతకు ముందు బంజారా సమాజం వ్యాపారం కోసం దేశం దేశం నుండి తిరిగేవారు. బంజారా సమాజం యొక్క వాణిజ్య భారతదేశం అంటారు. అంతటా మాత్రమే కాదు, యూరోపియన్ దేశాలలో కూడా వ్యాపించి ఉండేది. అందువల్ల బంజారా సమాజాన్ని భారతదేశపు మొదటి వ్యాపారులుగా పిలుస్తారు. भारतदेशमा छ जकोन गोरमाटी, भारतदेशमेन व्यापारम सिकाई जकोन गोरमाटी जात। భారతదేశపు మొదటి వ్యాపారవేత్తగా గోర్మాటి. బంజారా సమాజాన్ని భారతదేశపు మొదటి వ్యాపారులుగా పిలుస్తారు. భారతదేశపు మొదటి వ్యాపారులు गोरमाटी जात, बंजारा आपण। అలాంటి जात आजेन केवलम पार्टी वल्ला तम आगम कररे छो से। एक कुणी एना कमेंट करो तो रिटर्न केर वंगदेनी तमार बूता నాయకులు. బంజారా సంస్కృతి తాండాను ఆ తాండా వ్యక్తి, నాయక్ పేరు పెట్టి పిలుస్తారు. ఉదాహరణ శ్యామ్ నాయక్ తాండాలలో జమ్ల నాయక్ తాండా, రూపు నాయక్ తాండా, నందు నాయక్ తాండా, రామ్జీ నాయక్ తాండా, ఉదా నాయక్ తాండా। तो तांडेर नाम कूकन पाड़े कन कतो रवि राठोड मार नाम। अजयगिर नाम नंदू नायक राठोड। అంటే आपणेर नामेर ऊपर नायक कुण छ को, ओ नायकेर नामेर ऊपर तांडो वेजा। जमला नायक तांडा, रूपा नायक तांडा। हनु तांडा नामे नामे पर तांडाल वेर पाटेजा। तांडा जीवनम कच। లంబాడి తాండా అంటే సముదాయం లేదా గుంపు అని అర్థం. जो ఆంధ్రప్రదేశ్, తెలంగాణ, రాయలసీమ ప్రాంతాలలో ఏజెన్సీ మైదాన ప్రాంతాల్లో నివసిస్తున్నారు. అదేవిధంగా వీరు గ్రామాలలో, పట్టణాలలో కాకుండా అడవిలోను, కొండల్లోను, గుట్టల్లోను సభ్య సమాజానికి దూరంగా ప్రకృతి ఒడిలో ప్రత్యేక తాండాలను ఏర్పాటు చేసుకొని జీవిస్తారు. వీరు నివసించే ప్రాంతాలను తాండా అంటారు। जो आपण कोई कुणसी जातेन, दुसर जाते वडीती भळन कोई रे सकानी कन मा आपण जना वाते कर लेदेनी। आपण विधानम, जीवन विधानम कुरा छ कन कतो आपण सेतीन रास डिफरेंट राचा, भळन रे सकानी। म्हणजे पाणी व्यवस्था देखला, म्हणजे झाडू व्यवस्था देखला, प्रकृतीन पूजिंचेवाळ, झाडन पूजिंचेवाळ, भाडान धोकेवाळ जात गोरमाटी जात। जो आपण विधि विधानाल टोटल डिफरेंट रच कन भी केरो सुना। जो आपण गोरमाटी खायेर तिंडी काई छ को मालम का? आपण काई पचावाचा को मालम का? गोरमाटी जातेमा अन्नी डिफरेंट, से डिफरेंट। अन्नी जातलेती पोलचा तो आपण खायेर तिंडी, करेर वाते, आपण वेशधारण से डिफरेंट। अब आपण काई काई खावाचा, काई काई पचावाचा को म तमेन केन समळावचो। లంబాడి గిరిజనులు స్థిర నివాసం ఏర్పాటు చేసుకొని తాండాలుగా ఏర్పడి వ్యవసాయాన్ని జీవనాధారంగా చేసుకొని నీటి వనరులు చూసుకొని వర్షపు నీటిపై ఆధారపడి। आपण पट्टणालेती दूरम राचा, मोट मोट गामेती दूरम राचा। पछ मोट मोट गामेती दूरम राचा ना, कत राचा आपण अडवीमा पाणी कत राचा को वतद राचा। पाणी कत प्रवहिंचच को, पाणी कतेन जावच को, मंचिगा स्थावरम देखलो, पाणीर ఒడ్డు पर आपण राचा। आपण वत काई पाणी कसन कन रकाडाचा को तो आपणे कन गावडी वेती ती। वो गावडी पियेन, घोडो पियेन, हनु आपण व्यवसायम करेन। आपण व्यवसायम करन, आपण पचावा जकोन धान्यमेन प्रतिदी आपण पचावा जकोन वोतीन व्यापारम करते ते। आपण मुख्य आधारम आपण जीवनम सागिंचुन कन कतो गोरमाटी व्यापारम कतो एक व्यवसायम तप्पा दुसर काई कोनी। व्यवसायम करेरो, व्यवसायम करनु, वो आवा जकोन पंटानु व्यापारम करनु। व्यवसायम मेन जीवन आधारम व्यवसायम आपणे। वो व्यवसायम काई काई घालच को म तमेन कूचु। జొన్నలు, సజ్జలు, రాగులు, ज्यार, बाजरी, अन రాగులు कन कतो, రాగి పిండి कन कतो, రాగులు कन कतो, मांडवा, वो పండించేవారు. నీటి సౌకర్యం కలిగిన భూములు, पाणी छ जको भूमिमा మొక్కజొన్న घालते ते, పండించేవారు. లంబాడి ముఖ్యంగా ఆహారం, आपण गोरमाटीर खायेर तिंडी, गोरमाटी बाटी बोटी, गोरमाटीन हैदराबादी बिर्याणी कन कतरा फेमस गा कांचा को, गोरमाटी जातेमा बाटी बोटी। वोई बाटी ज्यारेती करच, बाजरीती करच, चावळन ज्यार मिक्स करन भी करच, रागी पिंडी, घाऊर रागी पिंडी कन कतो मांडवार बाटी भी करच। రొట్టెలు, కారం, ఆకుకూరలు. రొట్టెలు, కారం, ఆకుకూరలు. पुगळी ख्वाडी खावाचा, ఆకుకూరలు, रजानेर भाजी, माटेर भाजी, कतरा को ఆకుకూరలు छ आपण गोरमाटीमा। भाजी बाटी, कांदार खोडी, भाजी बाटी, कांदार खोडी कच। जो भाजी खांचा, बाटी पर कांदार खोड़ी खांचा। ఈ తిని సంచార జీవన కాలం నుండి కాయగూరలు అందుబాటులో లేని కాలంలో అడవి మైదాన ప్రాంతాలలో విరివిరిగా లభించే ఆకుకూరలపై ఆధారపడేవారు. జన్న ప్యాన జమానేमा ई వంకాయ, బెండకాయ, దొండకాయ, కూరగాయలు मळनी जकोण दाडुमा भी आपण ఆకుకూరలు खान बंचते। కూరగాయలు मळनी जकोण दाडुमा ఆకుకూరలు खान बंचते, भाजी खान बंचते आपण। అందుకే లంబాడి గిరిజనుల నిత్య జీవితంలో అప్పటి నుండి ఇప్పటి వరకు జొన్న రొట్టెలు, ఆకుకూరలు, भाजीन बाटी ముఖ్య ఆహారమైంది. జన్న ప్రాచీన కాలం आपण दादारी दादा जन्नाती अबे लगू आपण, म भी बाटी खाऊचु, तम वीडियो देखरे जकोण भी बाटी खाऊचु, ప్రతి ఒక్కళ్ళు भाजीन बाटी खाऊचु ना आपण। ఇదే విధంగా లంబాడీలకు బయట సమాజంతో ఏర్పడిన సన్నిహిత్యం వల్ల వరి, గోధుమలు, పప్పు ధాన్యాలు మొదలగు వాణిజ్య పంటలైన పత్తి, సోయా, జనపనార, పసుపు మొదలైన ఆహారపు వాణిజ్య పంటలు వారి జీవన విధానంలోకి ప్రవేశించాయి. భారతదేశమంతటా వీరి తాండా ఇప్పటికీ. जो కాలం గడుస్తూ जारीजु, डेवलप वेती आरीजु, आपण दुसर तांडा, दुसर गामे वाळेती जरा సత్సంబంధాలు ఏర్పాటు किरे जनाती, वरी घालेरो, कतो గోధుమలు घालेरो, कतो साळ, मांडवा, అంటే గోధుమలైన कचा आपण वातेमा గోధుమలు, हनुद वेताने పత్తి, సోయాబీన్ ఇలాంటివి घालेरो। अब तो मरच्या घालरेचा మొత్తం, अगर मेन రైతులేना ढीकोन रेचा आपण गोरमाटी जात, हळद घालेरो, अब से मारस जारीचा जो, बट आपणे నిజంగా తిండి खायेरो, भाजी, बाटी, कांदार खोड़ी, कजोकन आपण दिटेचा, అలాంటిది रास जो गोरमाटीर व्यवस्था, गोरमाटीर चरित्र रास मोटो छ भिया, गोरमाटीर चरित्रान तम दाड़ी मालम करनो, तमेन मालम करतो रूचु कन केतो यो, सेना राम राम, जय सेवालाल।